ત્યારબાદ કેન્દ્રીય ગૃહમંત્રી અમિત શાહ ગણપત યુનિવર્સિટી ખાતે દીક્ષાંત સમારોહમાં પણ ઉપસ્થિત રહ્યા હતા ગણપત યુનિવર્સિટી ખાતે સંબોધન કરતાં તેમણે જણાવ્યું હતું કે જીવનમાં દરેક કાર્ય અને પ્રોફેશનનું આગવું મહત્વ છે અને તેનાથી જ યોગ્ય વિકાસ થાય છે સાથે જ તેમણે ઉમેર્યું હતું કે ગણપત યુનિવર્સિટીમાં ચાલી રહેલા વિવિધ અભ્યાસક્રમ દ્વારા વિદ્યાર્થીઓને આગળ વધવાની તક મળી રહી છે તેના માટે હું આપ તમામને અભિનંદન પાઠવું છું जब देश आजादी के अमृत महोत्सव को मना रहा था पचहत्तर साल मना रहे थे तब मोदी जी ने देश भर में देश भर के युवाओं को आजादी के संघर्ष को याद कराया पचहत्तर साल में देश ने जो सिद्धियां प्राप्त की है उसका स्मरण भी कराया और साथ में जब देश की आजादी के सौ साल होंगे हर क्षेत्र में भारत सर्वप्रथम होगा वो संकल्प लेने का भी आह्वान। और आज देखते देखते मोदी जी ने 75 साल से 100 साल की इस भारत की यात्रा को भारत का सुवर्ण काल बनाने का एक आह्वान किया है और ये काल जो है 75 से 100 साल की यात्रा का उसके लिए जो लक्ष्य उन्होंने तय किया महान भारत की रचना विकसित भारत की रचना आज देश का युवा देश का किशोर ये लक्ष्य के साथ जुड़ा है